बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाहु अकबर कबीरा वल्हम्दुलिल्लाहि कसीरा व सुबहानल्लाहि बुकरतम व असीला। इंसान और उसका साया। अगर आप जैसे जो लोग अमल हमज़ात का शौक़ रखते हैं, उनको ऐसे आमाल मालूम होंगे, उनकी नज़र से गुज़रे होंगे कि जिसमें पुश्त के ऊपर चिराग जलाया जाता है और फिर अपने साए पे निगाह डालकर अमल पढ़ा जाता है, इससे हमज़ात हाज़िर हो जाता है और वो आपसे हम कलाम होता है। मैं ये समझता हूँ कि अमलियात से वाबस्ता या अमल हमज़ात के शौकीन तकरीबन तमाम अफराद को इस बात से बड़ी दिलचस्पी है कि ये साया जो है, ये अमल में हमने पढ़ तो लिया कि भी ऐसे चिराग जलाएंगे, ऐसे मेरा साया बनेगा, उस पर मैं निगाह डालकर मैं इस तरीके से अमल पढ़ूंगा, फिर ये साया मेरे सामने आ जाएगा, हाज़िर हो जाएगा, और जब ये सामने साया हाज़िर होगा तो ज़मीन पर जो मेरा साया बनेगा वो गायब हो जाएगा। तो दिलचस्पी भी बहुत है। क्यों दिलचस्पी? इसलिए कि कमालात बहुत हमने सुने, तो इस वजह से बहुत शौक़ है। तो साया क्या है? देखिए, आपके जिस्म के अंदर तीन चीज़ें मौजूद हैं। एक आपका जिस्म है, एक चीज़, इस जिस्म के अंदर एक हमज़ात है, दूसरी चीज़, और तीसरी चीज़ इसके अंदर आपकी रूह है। अगर आप रूह का जायज़ा लें तो रूह जो है वो ट्रांसपेरेंट है, एक ऐसा धुआं है जिसका ना कोई वज़न है, ना उसको हम खुशबूदार कह सकते हैं, ना बदबूदार कह सकते हैं। तशबीहन हम इसको ऐसे कह सकते हैं कि जैसे रूई का एक गाल है, धुएं की शक्ल का, ये एक रूह है। रूह के अंदर ऐसी कोई चीज़ मौजूद नहीं है जिससे इसका साया पैदा हो। इसका मकसद ये है कि ये जो जिस्म है, इसका जो साया है, इससे आपकी रूह का कोई ताल्लुक़ नहीं है। हमज़ात के अंदर जो टेक्निक्स बताई जाती हैं उसमें एक टेक्निक ये भी है। मकसद ये नहीं है कि ये जो मेरा साया है यही हमज़ात है, ये नहीं है मकसद। हमज़ात जो है वो मेरे अंदर मौजूद है, और जो साया है वो असल में मुझ पर जब रोशनी पड़ेगी तो उससे मेरा एक अक्स बनेगा। अब हम करते क्या हैं कि जब हम इस टेक्निक को इस्तेमाल करते हैं तो मकसद फोकस करना होता है कि मैंने अपने अक्स पर जो है ना वो फोकस किया, और उससे मैंने उस जिस्म को अलग करना चाहा जो मेरे अंदर मौजूद है, और जब वो अलग होके सामने आया तो वो हम कलाम हो गया। तो साया आपके जिस्म का है, और साए की हकीकत आप इस तरीके से समझ लें कि ये आपका अक्स है। एक मिसाल और दे दूं। मिसाल के तौर पे जैसे आप शीशा देखते हैं, शीशे के अंदर जो चीज़ आपको नज़र आ रही है वो आपका अक्स है, जो हूबहू आप जैसा है। आप ही उसे देख रहे हैं, वही आपको देख रहा है। अब आप उसका तसव्वुर करके जब उस पर फोकस करेंगे तो वो चीज़ें बदलने लग जाएंगी। आप महसूस करेंगे कि जो चीज़ सामने है वो अलग है और जो मैं हूं वो अलग है। तो साए की हकीकत आपके अक्स की है, और उस अक्स के पीछे आपकी वही चीज़ पोशीदा है जिसे हम हमज़ात कहते हैं। हमज़ात के और भी बेशुमार आमाल हैं, ज़रूरी नहीं कि वो अपने साए पे निगाह डाल के किया जाता है। वैसे भी बेशुमार आमाल हैं, तरीक़ेकार हैं, पढ़ा जाता है, हाज़िर हो जाता है। एक बात मैं आपको यहाँ बताता चलूँ कि देखिए, ये तीन चीज़ें तो मैंने आपको गिनवा दी। जिस तरह ज़ाहिरी तौर पर अल्लाह ताला ने आपको दो दिमाग दिए हैं, शऊर है, लाशऊर है, इसी तरीके से जिस्म के इन आज़ा का ताल्लुक़ इन्हीं मखलूक़ात से वाबस्ता है। जो लाशऊर है ये असल में आपकी रूह से वाबस्ता है। शऊर जो है वो आपके जिस्म से वाबस्ता है, और एक लफ्ज़ हम इस्तेमाल करते हैं नफ्स का, तो वो जो नफ्स है वो आपके हमज़ात से वाबस्ता है। नफ्स एक अलहदा टॉपिक है, मैं इस पर भी बड़ी तवज्जो दे रहा हूँ कि मैं इस पर एक ज़बरदस्त वीडियो बनाऊँ
اور ایسی ویڈیو بناؤں جس حوالے سے آپ نے نہ کبھی سنا ہو، نہ آپ کے علم میں وہ بات ہو، اور انشاءاللہ تعالی میں اس کو ضرور لے کر آؤں گا۔ تو اسی طریقے سے جیسے آپ کا قلب ہے یہ بھی آپ کی روح سے وابستہ ہے، قلب ہے آپ کا لاشعور ہے یہ آپ کی روح سے وابستہ ہے۔ جب آپ اسی طریقے سے ہم آ جائیں میڈیٹیشن پہ توجہ کرتے ہیں تو یہی دو مرکز ہیں، ایک آپ کی تھرڈ آئی ہے جو پیچھے جا کر آپ کے سب کانشیس مائنڈ سے جڑی ہوئی ہے، اسی طریقے سے یہ آپ کا ہارٹ ہے، اس کے اندر بھی انرجی موجود ہے اور یہ بھی آپ کی روح سے وابستہ ہے۔ تو سائے کا جو تعلق ہے وہ اصل میں آپ کے ظاہری جسم سے ہے، اور ظاہری جسم کی جو بنیاد ہے وہ آپ کا ہمذات ہے۔ ہمذات کے پیچھے بھی ایک حقیقت موجود ہے، اور اس حقیقت سے پیچھے بھی ایک حقیقت موجود ہے۔ وہ ایسی باتیں ہیں جس پر سے میں سمجھتا ہوں کہ پردہ نہ اٹھایا جائے، پھر بھی کوشش کروں گا کہ میں آپ کو ایسی باتیں بتاؤں جس سے آپ کے علم میں، آپ کے عمل میں اضافہ ہو سکے۔ جیسے میں ہوں، میرے پیچھے میری روح ہے، اس روح کے پیچھے بھی ایک چیز ہے۔ اگر آپ دوسرے الفاظوں میں کہیں، ٹھیک ہے میں نے یہ کہا کہ یہ ہمذات نہیں ہے، لیکن دوسرے الفاظوں میں دیکھیں تو یہ آپ کے ہمذات کا عکس ہی ہے جس کو آپ مشق کر کے قابو کرنے کی کوشش کرتے ہیں۔ ہر اسم کا ایک جسم ہے، ہر ظاہر کا ایک باطن ہے، ہر شے کا ایک سایہ ہے۔ اب وہ درخت ہوں، وہ پہاڑ ہوں، وہ جاندار ہو، وہ بے جان ہوں، ان کے پیچھے ان کے سائے موجود ہیں۔ اور ایسا نہیں ہے کہ میری زمین پر جو میرا سایہ پڑتا ہے اس کی کوئی حقیقت نہیں ہے۔ جب ہمذات کے عمل میں یہی سایہ آپ کے سامنے آتا ہے تو اس کا مقصد ہے اس کی حقیقت موجود ہے۔ جب یہ سایہ زمین پر پڑتا ہے تو اس کے اندر، آپ کی باڈی کے اندر جو کچھ بھی موجود ہے وہ اس سائے کے ذریعے زمین پر پڑتا ہے۔ مثال کے طور پر ایک انسان ہے، اگر اس کا سایہ ایک جگہ پڑتا ہے اور دوسرا ایک انسان روحانیت میں مقام رکھتا ہے تو وہ اس کے سائے کو دیکھ کر یہ بتا دے گا کہ یہ انسان کس سوچ کا، کس سمجھ کا مالک ہے، کتنا گناہگار ہے، کیونکہ آپ کے نیک اعمال، آپ کے گناہ جو ہیں، نیکی اور بدی جو ہے، اس سے تاثیریں ظاہر ہوتی ہیں، اس کا اثر آپ کے ظاہر پر بھی پڑتا ہے اور آپ کے باطن پر بھی پڑتا ہے۔ سایہ جو ہے اس کو آپ معمولی نہ سمجھیں، جس طرح آپ کی حقیقت ہے اس طرح آپ کے سائے کی بھی حقیقت ہے، اور یہ سایہ ہی آپ کے جسم کی زندگی کی علامت ہے۔ اگر جسم کا سایہ نہیں ہوگا، سائے کے پیچھے ہمذات نہیں ہوگا، ہمذات کے پیچھے وہ چیز، وہ پردہ نہیں ہوگا، تو پھر وجود ہی نہیں ہوگا۔ اللہ تعالیٰ کی بارگاہ میں عاجزانہ دعا ہے، اللہ تعالیٰ ہمیں علم و عمل پر غور و فکری کرنے کی توفیق عطا فرمائے۔ جو چیزیں ہمیں حاصل ہو جاتی ہیں بغیر بغض کے، بغیر دل میں رکھے، ہم لوگوں کو اس کی تعلیم دیں، کوشش کریں جس کا جو حق ہے علم کے اعتبار سے اس کا وہ حق ادا کر سکیں۔ اللہ تعالیٰ آپ کا حامی و ناصر ہو، آمین ثم آمین۔